जय जोहार संगवारी हो। हमर छत्तीसगढ़ म पुलिस ह दारू पी के गाड़ी चलइया मन ऊपर जबरदस्त कार्रवाई करत हे, ताबड़तोड़। अउ कार्रवाई करत हुए उखर से 10-10 हजार रुपये के जुर्माना वसूलत हे अउ ओखर गाड़ी जब्त करके कोर्ट में घलो पेश करत हे। अउ ये बहुत बढ़िया कार्रवाई हे। सुप्रीम कोर्ट जो है हमर देश के, वो खुद कही चुके हे कि जेन आदमी ह दारू पी के गाड़ी चलाथे ना, वो अपन आप में एक ठी चलता फिरता मानव बम हे। भाई, आप मन खुदे देखो कि दारू पी के गाड़ी चलात कोनो, त वो तो कोनो न कोनो ल ठोके दिही, काबर कि ओखर दिमाग काबू में नहीं रहे, वो तो नशा में रहिथे। त जेन ल वो ठोकी, तेन बेचारा मन निपट जाथे, जेकर कोई गलतीच नहीं रहे। अउ ओखर जाए के बाद ओखर परिवार वाले मन ओखर जीवन भर दुख ला भोगथे। दारू पी के गाड़ी चलइया वाले मन घलो कभी न कभी एक्सीडेंट होथे। कुछ मामला में ओमन निपट घलो जाथे। कई अधिकांश मामला में देखे न मन, ज़्यादा कुछ नहीं, ओमन ला हल्का फुल्का चोट भर लागथे। ए रहिथे। त ए जो कार्रवाई होत ना अभी छत्तीसगढ़ पुलिस करत हमर, वो भी मुख्यमंत्री विष्णुदेव साय के निर्देश के बाद, तेन बहुत बढ़िया है। अउ मैं तो कहिथों भाई कि ये जो घटना है दारू पी के गाड़ी चलाए वाला, ये ना एकदम जीरो हो जाही अगर छत्तीसगढ़ सरकार है ना जुर्माना के राशि ला 10,000 रुपये से बढ़ा के 50,000 रुपये कर दे। साथे साथ जेन दारू पी के गाड़ी चलात पकड़ात हे, ओखर जो लाइसेंस है तेन ला वो निरस्त कर दे, है ना, खत्मे कर दे। अउ ओखर बाद ओखर गाड़ी ला ऐसे जब्ती बनाए कि वो जीवन भर नहीं छूट पाए। तो जब ऐसने यदि कड़ा प्रावधान होही, त अतका जान लो कि ना, आदमी के हिम्मत नहीं होही कि दारू पी के हमन गाड़ी चलान। आदमी सोचिच, भैया, 100 रुपये के दारू है यार, अउ ओखर चक्कर में तो अतका लंद फंद होही, हैं? 50-50 हजार रुपये कोन जुर्माना झेलही, कोन अपन गाड़ी ला गंवाही? एखर अलावा ओखर लाइसेंस घलो खत्म हो जाही। त ये डर बने रहना चाहिए। डर बने रही तभी ना आदमी है ना, ओह सुधरही। भाई, पीएस कोई मनाही नहीं करत हे भाई, छत्तीसगढ़ सरकार तो खुदे भाई सरकारीकरण करके दारू बेचत हे, तो दारू पिए से मना नहीं करे कोई, लेकिन आप मन दारू पियो, पीना है त दुकान में लेव, दुकान में ले के बाद तहन फिर सरकारी शराब दुकान में लेव अउ चुपे काल अपन घर में आके पियो भाई, ताकि ओखर से का है ना, आपो मन के शौक पूरा हो जाए। दूसर बात ये है कि आप मन से कोनो कोखरो के ना जान जाए के डर भी जो है, खतरा भी है, तेनो टल जाए। मैं तो भैया साफ सुथरा आदमी आंव, मैं तो खुद दारू नहीं पियों, अपील घलो करथों भाई कि दारू वारू मत पियो, लेकिन अब कोखरो शौक है तब ओला मना नहीं कर सकन भाई, काबर कि ना हमर केस वो दारू पियल नहीं छोड़े, वो कतको समझा लो, वो तो भैया जब तक वो खुदे अपन मन से नहीं कही कि हाँ भाई मैं अब दारू नहीं पियों, एखर से बहुत नुकसान होथे कि ना, वो तब तक नहीं छोड़े। त ये बात में बात करना वो अभी फालतू बात है समझो। त मोर ही कहना है सरकार से कि सरकार ये जो काम करत बहुत बढ़िया करत हे, अउ एला ना जो ओमा सजा है तेन ला बढ़ावे, जुर्माना ल घलो बढ़ावे, लाइसेंस ला रद्द करे दारू पी के गाड़ी चलइया मन के, अउ साथे साथ जो गाड़ी ला जब्ती करत तेन ला ना कभू छूटेच मत, ऐसे ओमा कार्रवाई करे। त ऐसने होही त आप अतका जान लो कि पूरा जो मामला है, आप अतका जानथो आप खुदे, अधिकांश सड़क दुर्घटना कामा होथे, दारू पी के गाड़ी चलाए के मारे। फिर चाहे ना वो आरोपी ह दारू पिए रहे या फिर वो कोई सामने वाला खत्म हो गए, तेन दारू पिए रहे, तो ये दोनों स्थिति में ना भाई दारू पिए ठीक बात है, ओमन ला अपन परिवार के चिंता नहीं तभे दारू पियत हे, अतका जान लो। जेन ला अपन परिवार चिंता रहिथे ना, वो दारू नहीं पिए, मैं अतका जानथों भाई। अब साफ सुथरा आदमी है, दारू नहीं पियो तो मैं तो यही कहूँ, शौक बर पियत हे तो भाई कोखरो परिवार वाले ले पूछू कि तुम्हर घर के आदमी है दारू पियत, का तुमन ला बने लगत हे? तो ओमन साफ कही कि नहीं, हमला बने नहीं लगे भाई, ये बेकार चीज़ है कहिके। कोनो नहीं कहिस कि हाँ भाई ये बने करत कहिके, है ना? त पहली बात तो है कि आदमी ल दारूच नहीं पीना चाहिए। अब मान ले पियत हे त ऐसे व्यवस्था रहना चाहिए कि ओखर दारू पिए से ना ओखर सिवा अउ कोनो दूसरा ल नुकसान मत होवे, है ना? ओखर दूसरा मन के जीवन प्राण में भी कोई ना खतरा मंडराए, ऐसे व्यवस्था होना चाहिए। तो एखर बर ना ये बहुत बढ़िया तरीका है। अभी 10-10 हजार में आदमी के एकदम थर्रा गे होही आदमी मन ह, 10-10 हजार रुपया देल पड़ गिस ददा कहिके। एक एक रुपया आदमी भले दारू पिए में ना 100 रुपया फूंक दी, लेकिन कोनो मदद मांगी नहीं, देख भाई 10 रुपया उधारी कहिके, नहीं एकदम जरूरत है कहिके, नहीं भैया कहि दी, हाथ ले झर्रा देथे, ऐसे आवे। त मैं तो यही समझत हूँ कि जुर्माना के राशि है, वही जो दुठियाऊ है कि ओखर लाइसेंस खत्म करे जाए और साथ ही साथ ओखर गाड़ी ला हमेशा बर जब्ती बनाए जाए। ऐसे अगर प्रावधान हो जाही ना, तो अतका जान लो कि हमर देश में जो जतका, हमर देश ला भी छोड़ो, हमर प्रदेश की बात करत हूँ, हमर प्रदेश में ना दारू पी के जो गाड़ी चलाथे ओखर मारे जो मौत होथे ना, या दुर्घटना होथे, ओकर संख्या में एकदम ना बहुत ज़्यादा गिरावट आही। एकदम पूरा खत्म नहीं हो जाए, धीरे-धीरे खत्म होही, लेकिन ये है कि शुरुआत हो जाही। और एकर बर बहुत जरूरी है कि ये जो सजा है, तेन ला ना अउ बढ़ाया जाए, जुर्माना ला बढ़ाया जाए। त अइसने हो जाही, त फिर हर कोई एकदम निश्चिंत होके, एकदम सुरक्षित घर पहुँचूँ, अपन जावत हूँ घर से, त वापस भी सुरक्षित आहूँ कहिके अपन परिवार मन ला वो कहि सकथे। त एमा सबसे बड़े योगदान रही हमर छत्तीसगढ़ सरकार के। बस संगी हो, अतके कहना रहिसे। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।